قنبر سے خبر شامل کرتے چلیں۔ علی گل مغیری کی رپورٹ کے مطابق قنبر نصیرآباد ناکے کے قریب نامعلوم ہتھیار بندوں نے عورت پر پسٹل کے فائر کر کے اسے سخت زخمی کیا اور فرار ہو گئے۔ زخمی عورت کو علاج کے لیے شہریوں نے فوراً ہسپتال منتقل کیا، جبکہ زخمی عورت کی شناخت نثار احمد چنا کی بیوی وحیدہ کے نام سے ہوئی۔ زخمی عورت کی حالت نازک ہونے کے باعث اسے لاڑکانہ ریفر کر دیا گیا۔ معاملے کی جانچ قنبر پولیس نے شروع کر دی۔ علاقے میں خوف و ہراس پھیل گیا۔ لال ضمیر آفریدی کی رپورٹ کے مطابق صوبہ بھر میں اگیگا صوبہ خیبر پختونخوا کی کال پر اگیگا ضلع خیبر نے بھی جمرود پریس کلب کے سامنے احتجاجی مظاہرہ کیا اور اپنے مطالبات کے حق میں نعرے بازی کی۔ احتجاجی مظاہرے سے خطاب کرتے ہوئے اگیگا خیبر کے رہنما اور HEA ضلع خیبر کے صدر نصیر احمد خان آفریدی، ملگری استاذان کے گلاب دین آفریدی، تنظیم اساتذہ کے شریف اللہ آفریدی، اسکولز آفیسرز ایسوسی ایشن کے سلیم خان، عثمان گل آفریدی، GS ملگری استاذان سمیت دیگر نے خطاب کرتے ہوئے کہا کہ صوبائی حکومت نے ملازمین کی رائے کے خلاف IMF سے قرض وصولی کے لیے سول سروس میں اصلاحات کا ڈرامہ رچا کر پینشن اصلاحات کی ہیں۔ مقررین نے واضح کر دیا کہ ملک کے دوسرے صوبوں میں پینشن اصلاحات کے نام پر ملازمین کو فائدے پہنچا دیے گئے، مگر ہماری بدقسمتی صوبے میں پینشن اصلاحات کے نام پر سول ملازمین کا معاشی قتل کیا گیا، جو کہ صوبے کے سول ملازمین کے ساتھ ظلم کے مترادف ہے۔ پریس کلب خوشاب میں پاکستان مرکزی مسلم لیگ خوشاب کے زیر اہتمام یوم تاسیس اور حلف برداری کی پروقار تقریب کا انعقاد۔ تقریب کا آغاز تلاوت کلام پاک سے کیا گیا۔ اس کے بعد جنرل سیکرٹری پاکستان مرکزی مسلم لیگ سٹی خوشاب، صدر پریس کلب خوشاب، جنرل سیکرٹری پاکستان مرکزی مسلم لیگ خوشاب استاد بلال نے گفتگو کی۔ تقریب کے مہمان خاص پاکستان مرکزی مسلم لیگ ڈویژن سرگودھا کے صدر انجینئر احمد محبوب تھے۔ انہوں نے جماعت کے کارکنان کو خطاب کرتے ہوئے جماعت کے منشور کو عوام تک زیادہ سے زیادہ پہنچانے پر زور دیا۔ انہوں نے کہا کہ اس وقت پاکستان میں سیاسی جماعتوں کے درمیان اتحاد کی اشد ضرورت ہے اور یہ کام ہمارے قائد ہی سر انجام دیں گے۔ اس موقع پر ان کے ساتھ صدر پریس کلب خوشاب شفقت حیات بلوچ ایڈوکیٹ بھی موجود تھے۔ انہوں نے جماعت کے شرکاء کو خوش آمدید کہا۔ خطاب کرتے ہوئے کہا کہ جس طرح آپ کی جماعت سماجی کاموں میں اپنی پہچان آپ ہے، اسی طرح سیاست میں بھی پہچان بنا سکتی ہے۔ آصف علی چوہان کی رپورٹ کے مطابق دیپال پور میں تھانہ سٹی کے علاقہ گجر چوک کے قریب CCD پولیس اور ڈاکوؤں کے درمیان مبینہ پولیس مقابلہ، خطرناک ڈاکو زخمی حالت میں گرفتار، ساتھی فرار۔ مفرور ڈاکو کی گرفتاری کے لیے سرچ آپریشن بھی کیا جا رہا ہے۔ جوابی فائرنگ میں ڈاکو زخمی حالت میں گرفتار کر لیا گیا ہے، جس کی شناخت ساجد عرف ساجو سکنا راجوال کے نام سے ہوئی ہے۔ ذرائع کے مطابق گرفتار ڈاکو کے قبضہ سے بھاری اسلحہ برآمد کر لیا گیا۔ گرفتار زخمی ڈاکو کا ساتھی رات کے اندھیرے کا فائدہ اٹھاتے ہوئے فرار ہوا، جس کی گرفتاری کے لیے سرچ آپریشن جاری ہے۔ زخمی ڈاکو سنگین نوعیت کے مقدمات میں مطلوب تھا، جسے طبی امداد کے لیے ہسپتال منتقل کر دیا گیا۔ چکوال میں ریسکیو RBW کے زیر اہتمام سالانہ ڈنر تقریب، بہترین کارکردگی دکھانے والے ریسکیورز میں تعریفی اسناد بھی تقسیم کر دی گئی۔ طارق جاوید کی رپورٹ کے مطابق چکوال میں ریسکیو RBW کے زیر اہتمام المختار رائل پیلس میں سالانہ ڈنر تقریب منعقد ہوئی، جس میں ریسکیو اسٹاف کی بھرپور شرکت۔ تقریب کے مہمان خاص میں ایڈیشنل ڈپٹی کمشنر جنرل بلال بن عبدالحفیظ، ایڈیشنل کمشنر پاکستان بوائے اسکاؤٹس ایسوسی ایشن، چیف وارڈن سول ڈیفنس اور سماجی رہنما راجہ مجاہد افسر، اسسٹنٹ کمشنر ذیشان شریف، چیف ایگزیکٹو آفیسر ہیلتھ ڈاکٹر سعید اختر، ڈاکٹر ملک ابرار اور ڈاکٹر جبران جاوید، پاکستان میڈیکل ایسوسی ایشن شامل تھے۔ مہمان خاص کا استقبال ڈسٹرکٹ ایمرجنسی آفیسر ریسکیو RBW چکوال ڈاکٹر عتیق احمد خان نے ریسکیو سیفٹی آفیسر شوکت علی اور ریسکیورز کے ہمراہ کیا۔ تقریب کا مقصد سال بھر کی خدمات، ٹیم ورک اور جذبہ خدمت کو سراہنا تھا۔ ڈنر کے اختتام پر ڈاکٹر عتیق احمد خان نے ریسکیو اسٹاف کا شکریہ ادا کیا۔ کہا ریسکیو RBW چکوال کی ٹیم نے فرض شناسی، نظم و ضبط اور پیشہ ورانہ مہارت کا مظاہرہ کیا۔ اس موقع پر بہترین کارکردگی دکھانے والے ریسکیورز میں تعریفی اسناد بھی تقسیم کی گئیں۔ سید اعجاز حسین شاہ راجڑ کی رپورٹ کے مطابق شوق وفا برادران کے اعزاز میں استقبالیہ تقریب کا اہتمام راولپنڈی سے بتائیں گے۔ راولپنڈی کے علاقہ چکری روڈ کے شوق وفا برادران کے اعزاز میں ایک گروپ ممبر مہتاب کی جانب سے مین چکری روڈ پر کھینگر کے مقام پر ایک استقبالیہ تقریب کا انعقاد کیا گیا۔ مہتاب بھائی کی جانب سے تمام گروپ ممبران کے لیے خصوصی کھانے کا بھی اہتمام کیا گیا۔ اس تقریب میں ملک وقاص مجاہد، چوہتری ندیم سہال، سردار احسان کھینگر، چوہتری مبشر ڈھلوالی، موہڑا
तारा और चौधरी सदाम जादा, चौधरी फैजान जफर पिंड मल्हू, जल्दी एहसान बाबर, चौधरी अंसर मलिक, अवैस अरशद समेत दीगर मेंबरान ने शिरकत की और इस खुसूसी मिलन पार्टी में तमाम ग्रुप मेंबरान के लिए पुरतकल्लुफ ज़ियाफत का भी एहतमाम किया गया था, जिसे तमाम मेंबरान ने खूब इंजॉय किया। मोहम्मद शफीक डोगर की रिपोर्ट के मुताबिक रेलवे स्टेशन नारंग पर नारंग कम्युनिटी की जानिब से गुल दाउदी की नुमाइश सजाई गई, जिसने सर्द मौसम में शहरियों को फरहत और ताजगी का एहसास बख्शा। बच्चों के लिए खास तौर पर बरक़ी कुमकुमों से सजे झूलों का भी एहतमाम किया गया। मुकामी इंतजामिया की जानिब से नारंग मंडी का ग्रीन बेल्ट पर गुल दाउदी की नुमाइश का एहतमाम दिलकश अंदाज से मुख्तलिफ रंगों के सजाए गए फूलों को देखने सारा शहर उमड़ आया। नुमाइश देखने वालों ने कहा कि फूल कुदरत का हसीन तोहफा है, जिनकी खूबसूरती और ताजगी तबीयत को हशाश बशाश कर देती है। इसके साथ इंतजामिया की जानिब से बजरिया कुरानदाजी विजिटर्स के लिए 2 उम्रा टिकट्स भी निकाले जाएंगे। खवातीन, बच्चे, बूढ़े और इस नुमाइश से खूब लुत्फ उठा रहे हैं। हमारा आज़म है कि हम नारंग को क्लीन एंड ग्रीन बनाकर दम लेंगे। शहरियों ने कहा कि इस तरह की नुमाइशें तफरीह के साथ साथ माहौल की खूबसूरती का भी बायस बनती हैं। वज़ीर-ए-आला पंजाब मरियम नवाज शरीफ के वीएन के मुताबिक जहलम में जदीद इलेक्ट्रिक बस सर्विस का बाकायदा आगाज कर दिया गया। मजहर हुसैन की रिपोर्ट के मुताबिक ये इक़दाम न सिर्फ माहौलियाती आलूदगी में कमी लाएगा, बल्कि शहरियों को बैनुल अक़वामी मेयार की सफरी सहूलियात भी फराहम करेगा। इस मंसूबे के जरिए तालिब इल्मों, खवातीन और बुजुर्ग शहरियों को बिल्कुल मुफ्त सफर की सहूलियात मुयस्सर आएंगी। हुकूमत पंजाब का ये अवामी रिलीफ पैकेज आम आदमी के मेयार जिंदगी को बुलंद करने और इन्हें आरामदेह सफर फराहम करने की सम्मत में एक संग मेल भी साबित होगा। कोर्ट सब्जल से खबर शामिल करेंगे, जहां मोहम्मद सईद की रिपोर्ट के मुताबिक रात भर से बारिश का सिलसिला जारी है। वक्फे वक्फे से बारिश जारी, कभी तेज तो कभी हल्की बारिश, आंधी और हवा। एक सख्त आंधी की वजह से सर्दी की शिद्दत में इजाफा हो गया। मौसम खुशगवार। टेक्सला से खबर शामिल करते चलें। टेक्सला और वाहकेंट में एक बार फिर महंगाई ने आवाम की कमर तोड़ के रख दी है। आटे की कीमतों में मजीद इजाफा, जबकि मौसमी सब्जियां सस्ती होने के बावजूद टमाटर, प्याज और आलू बदस्तूर महंगे दामों फरोख्त हो रहे हैं। महंगाई के इस नए तूफान पर आवाम शदीद परेशान है। हाजी मलिक जावेद अख्तर की रिपोर्ट के मुताबिक टेक्सला और वाहकेंट में आटे की कीमतों में मुसलसल इजाफे ने शहरियों की मुश्किलात में मजीद इजाफा कर दिया। बाजारों में 20 किलो आटे का थैला कई इलाकों में मजीद महंगा हो गया है, जिसकी वजह से शहरी इंतहाई शदीद परेशान दिखाई देते हैं। दूसरी जानिब अगरचे मौसमी सब्जियों की पैदावार में इजाफा तो हुआ, मगर इसके बावजूद टमाटर, प्याज और आलू की कीमतें कम होने का नाम ही नहीं ले रही, बल्कि इनकी कीमतों में मुसलसल इजाफा होने लगा है। शहरियों ने कहा है कि 2 वक्त की रोटी भी बच्चों को खिलाना मुश्किल हो चुका है। इंतजामिया की जानिब से चिकन बैलेंस न होने के बायस दुकानदार मनमाने रेट्स वसूल कर रहे हैं। माहिरीन ने कहा कि अगर कीमतों पर फौरी कंट्रोल न किया गया तो महंगाई का यह सिलसिला मजीद संगीन सूरत-ए-हाल इख्तियार कर सकता है। शहरियों ने हुकूमत वक्त से मुतालबा किया कि आटे और सब्जियों की कीमतों पर फौरी कंट्रोल के लिए हंगामी इक़दाम किए जाएं। डिप्टी कमिश्नर जहलम मीर रजा उसगन की खुसूसी हिदायत पर असिस्टेंट कमिश्नर सुहावा का तहसील हेडक्वार्टर अस्पताल सुहावा का दौरा। मजहर हुसैन की रिपोर्ट के मुताबिक मेडिकल सुपरिटेंडेंट एस.के. चौहान और डिप्टी मेडिकल सुपरिटेंडेंट फाहद ने असिस्टेंट कमिश्नर सुहावा को ब्रीफिंग दी। असिस्टेंट कमिश्नर ने मुख्तलिफ शोबों का मुआयना किया, तिबी सहूलियात, डॉक्टर्स और तिबी अमला की ड्यूटी रोस्टर के मुताबिक हाजिरी चेक की, मरीजों से अद्वियात की फराहमी के बारे में इस्तफसार किया। अस्पताल में सफाई और सुथराई समेत दीगर इंतजामिया अमूर का भी जायजा लिया। मारूफ दानिश्वर मोहम्मद असलम अदीब ने कहा है कि डॉक्टर नसरुल्लाह खान नासिर ने इस धरती की तारीख को अपने कलाम में समेटा है। इनकी शायरी में रूही की प्यास थी। लोथरा से जाम असर की रिपोर्ट के मुताबिक रेडियो पाकिस्तान बहावलपुर के क़याम के लिए इनकी खिदमात को कभी भी फरामोश नहीं किया जाएगा। इन्हीं ख्यालात का इजहार इन्होंने NCBA कॉलेज बहावलपुर में चौलिस्तान अदबी फोरम के ज़रिए तमाम मारूफ ब्रॉडकास्टर, सदारती अवार्ड याफ्ता शायर, मुहक्किक और साबिक स्टेज डायरेक्टर रेडियो पाकिस्तान बहावलपुर डॉक्टर नसरुल्लाह खान नासिर मरहूम के लिए मुनक़दा ताज़ाती रेफरेंस में खिताब करते हुए किया। डॉक्टर नसरुल्लाह खान मरहूम के साहबजादे मोहम्मद अली ने कहा कि मेरे वालिद मोहतरम निडर थे, हमेशा दुखी इंसानियत की खिदमत की। कहा कि मैंने अपने वालिद मोहतरम से बहुत कुछ सीखा। डॉक्टर नसरुल्लाह खान नासिर की साहबजादी डॉक्टर अरीबा खान ने भी खिताब करते हुए कहा कि मेरे वालिद मेरे आयचल थे, वो दोस्तों के दोस्त थे। बहावलपुर के अदीबों और शायरों को हमेशा इज्जत दी। मरूफ शायर दानिश्वर डॉक्टर नवाज काबिश ने भी कहा कि डॉक्टर नसरुल्लाह खान नासिर हम सब के दुख सुख के साथी थे। तकरीब में अब्दुल खालिक कुरैशी, राजा शफकत महमूद, इम्तियाज हुसैन लकवेरा, अनवर ग्रेवाल, ज़रार एहसान फरीदी, सैयद मतलूब अली जैदी, मुबश्शिर वसीम, रबाब हैदरी, महर नासिर समेत अदब नवाज शख्सियात ने भी शिरकत की।
पिंडी घाब में ट्रक पुलिस की कार्रवाई, 5 मुलजिमान मनशियात और नाजायज असलहा रखने के जुर्म में गिरफ्तार, अलग अलग मुकदमा दर्ज। मजीद तफसीलात जाहिद सियाह की खुसूसी रिपोर्ट में। जी अटक पुलिस की कार्रवाई, 5 मुलजमान मनशियात और नाजायज असला रखने के जुर्म में गिरफ्तार, अलग अलग मुकदमा दर्ज। डिस्ट्रिक्ट पुलिस ऑफिसर अटक सरदार मोहसन खान की हदायत पर जिला भर में मनशियात फरोशियों और नाजायज असला रखने वालों के खिलाफ सख्ती से क्रैकडाउन जारी है। इसी तसलसल को जारी रखते हुए थाना सिटी अटक पुलिस के असिस्टेंट सब इंस्पेक्टर नबील अहमद ने दौरान गश्त मोहम्मद यासिर वल्द अब्दुल मालिक सकना महरपुरा गरबी अटक से 1400 ग्राम चरस बरामद कर ली। इसी तरह थाना बसाल पुलिस के असिस्टेंट सब इंस्पेक्टर नदीम मलिक ने अमरा टीम के दौरान चेकिंग तहसीनुल्लाह वल्द वाहिद इस्लाम सकना कोटी सादात तहसील और जिला बन्नू से 10 लीटर शराब और असिस्टेंट सब इंस्पेक्टर गुलाम रजा ने मसमी मोहम्मद एजाज वल्द नूर मोहम्मद सकना पिंडी सरहाल तहसील जंड जिला अटक से असला नाजायज पिस्टल 30 बोर बमा एमनिशन बरामद कर लिया। इसी तरह थाना रंगू पुलिस के असिस्टेंट सब इंस्पेक्टर यासिर अली ने दौरान गश्त हलाल जरदान वल्द अब्दुल वकील सकना अफगानिस्तान से असला नाजायज पिस्टल 30 बोर बमा एमनिशन बरामद कर लिया। जबकि थाना सिटी हसनाबदाल के पुलिस के असिस्टेंट सब इंस्पेक्टर फैसल खान ने हमारा टीम के दौरान चेकिंग नवाज खान वल्द अनवर खान सकना मोहल्ला रोशनपुरा हसनाबदाल से पिस्टल 30 बोर बमा एमनिशन बरामद होने पर गिरफ्तार करके आनी सलाहों के पीछे धकेल कर अलग अलग मुकदमा दर्ज कर लिए। जी और पिंडी घैब आरपीओ रावलपिंडी रीजन बाबर सरफराज अल्पा ने नए तमीरशुदा स्मार्ट पुलिस स्टेशन कोतवाल ओल्ड एयरपोर्ट जिला अटक का इफ्तिताह कर दिया। मज़ीद तफसीलात जान लेते हैं हमारे नुमाइंदा जाहिद सियाह से। जी आरपीओ रावलपिंडी रीजन बाबर सरफराज अल्पा ने नए तमीरशुदा स्मार्ट पुलिस स्टेशन कोतवाल ओल्ड एयरपोर्ट जिला अटक का इफ्तिताह कर दिया। इस मौके पर डीपीओ अटक सरदार मोहसन खान और सीपीओ रावलपिंडी खालिद हमदानी भी इनके हमरा मौजूद थे। आरपीओ ने नई तामीरशुदा थाने की बिल्डिंग कोत हवालात मुहर्रर दफ्तर और फराम की जाने वाली सहूलियात का जायजा लिया। किसी भी शहरी को इंसाफ फराम करने के लिए थाना एक बुनियादी यूनिट का काम करता है, इसलिए थाने में आने वाले साहिलीन को इंसाफ की फरामी में किसी किस्म की कोताही ना बरती जाए और बिला तफरी इंसाफ फराम किया जाए। बाबर सरफराज अल्पा आरपीओ रावलपिंडी रीजन। जी सादिकाबाद थाना सिटी के इलाका पुल समदानी नाकाबंदी के दौरान मुसल्ला डाकुओं की पुलिस पार्टी पर फायरिंग, 2 डाकू हलाक। जीपी और फानली समूह के मुताबिक पुलिस की जवाबी फायरिंग में 2 डाकू हलाक हुए हैं। हलाक डाकुओं के कब्जा से डकैती शुदा मोटरसाइकिल और नाजायज असलाहा भी बरामद कर लिया गया। डाकुओं के दीगर फरार साथियों की तलाश के लिए इलाके का सर्च ऑपरेशन जारी। हलाक डाकू नामालूमुल इस्म है जिनकी शनाख्त का अमल जारी है। जीपी और फानली समूह ने पुलिस टीम को शाबाश दी।